अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली रब्बि ज़िदनी इल्मा। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। जिस साल मेरे हुज़ूर पैदा हुए उस साल सब्ज़ा इतना ज़्यादा पैदा हुआ, बारिशें इतनी ज़्यादा हुईं, जानवर इतने ज़्यादा फरबा हो गए, लगता था कि फट जाएंगे। यानी बरकतों का नज़ूल हो गया आप हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पैदा होने से। जो भी तिजारती काफ़िले गए हुए थे ख़ासा नफ़ा लेकर वापस आए। चश्मों का पानी इतना ज़्यादा भर गया। अरब इतना ज़ालिम थे कि बेटियों को ज़िंदा दरगोर कर देते थे। जिस साल मेरे हुज़ूर की विलादत हुई किसी घर में बेटियां पैदा ना हुईं, हर घर में उस साल बेटे पैदा हुए। दरख्तों पर खूब फल लग गए। कहा महबूब जब तुम आओगे तो कलियां खिल जाएंगी, फूल खिल उठेंगे, हर तरफ बहार ही बहार होगी, सुबहान अल्लाह, और तुम जाने बहार बनकर आ जाना। और जब हुज़ूर पैदा हुए तो गली गली महक गई, हर तरफ रोशनियाँ ही रोशनियाँ हो गईं। मगरिब के जानवर मशरिक़ को दौड़ पड़े और मशरिक़ के जानवर मगरिब को दौड़ पड़े, और जब एक दूसरे को मिलते तो एक दूसरे को मुबारकें देते। मुबारक हो, हुज़ूर आ गए, हुज़ूर आ गए, पुरनूर आ गए। हर तरफ उजाला ही उजाला फैल गया। हज़रत सैयदना आमना सलामुल्लाह अलैहा कहती हैं कि आसमान के तारे इस कदर झुककर मेरे वेड़े में आ गए, ऐसा लगता था कि सितारे खुशी के मारे मेरे सहन में गिर पड़ेंगे। जब हुज़ूर की विलादत हुई तो सैयदना आमना कहती हैं कि मेरे बतन से एक ऐसा नूर निकला कि मैं बैठी मक्के में थी, इतना नूर निकला कि शाम और बसरे के महल्लात नज़र आने लगे। उजाले ही उजाले, नूर ही नूर, रोशनियाँ ही रोशनियाँ हर तरफ फैल गईं। अल्लाह हुज़ूर के ज़िक्र से हमारे दिलों को रोशन कर दे। सुना है आप हर आशिक के घर तशरीफ़ लाते हैं, सुना है आप हर आशिक के घर तशरीफ़ लाते हैं, मेरे घर में भी हो जाए चरागां या रसूल अल्लाह, आमीन। जब मोहम्मद ने सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस दुनिया में कदम रखा तो पत्थर भी कलमा पढ़कर मुसलमान हो गए। जिस रात ये बच्चा पैदा हुआ ईरान के वो 1000 साला आतिशकदे बुझ गए, और जो कभी नहीं बुझे थे काबे के बुत खुद ब खुद मुँह के बल गिर पड़े। हज़रत अली करमल्लाहु वजहल करीम फरमाते हैं कि मैं उस पत्थर का जानता हूँ, उस पत्थर का नाम जानता हूँ कि जिसने आज भी हुज़ूर की बासत के वक्त हुज़ूर को सलाम किया करता था। यानी वो पत्थर जब हुज़ूर की बासत के वक्त वो हुज़ूर को सलाम किया करता था। ये कहना है हज़रत अली करमल्लाहु वजहल करीम का। हज़रत याह्या फरमाते हैं कि एक दिन मैं हुज़ूर के हमरा था कि हुज़ूर रास्ते में कुछ वक्त आराम करने लगे तो मैंने देखा कि एक दरख्त दूर से झूमता हुआ, खुश होता हुआ शाखों के बल हुज़ूर के करीब आया और हुज़ूर के कदमों में गिर गया और हुज़ूर के कदमों की सलामी लेने लगा, और फिर सलामी लेने के बाद वापस अपनी जगह पर चला गया। सुबहान अल्लाह। जब हुज़ूर बेदार हुए तो मैंने सारा वाक़या हुज़ूर को सुनाया। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हैरत का इज़हार नहीं किया और फरमाया कि ये अल्लाह के इज़्न से मुझे सलाम करने आया था। अल्लाह ताला ने इसको इजाज़त दी है। इसने अल्लाह ताला से इजाज़त मांगी थी कि मैं हुज़ूर के कदमों को बोसा देना चाहता हूँ, तो ये अल्लाह की इजाज़त से आपके कदमों की सलामी लेकर वापस उसी जगह चला गया। इस कायनात का ज़र्रा ज़र्रा हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को सलाम करता है। मेरे नबी की शान तो देखें, अल्लाह ने उनके लिए कायनात बनाई और कायनात का हर ज़र्रा हुज़ूर के कदमों की सलामी लेता है। हज़रत अब्दुल्ला इब्ने अब्बास फरमाते हैं कि एक बद्दू आया, उसने कहा कि अगर ये खजूर के पके हुए खोशे आपकी नबूवत की गवाही दें तो मैं आप पर ईमान ले आने को तैयार हूँ। आपने फरमाया तो फिर तुम मान जाओगे? उसने कहा इनकार का सवाल ही पैदा नहीं होता। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इशारा किया और वो टूट कर कदमों में आ गए और आपकी नबूवत की गवाही दी तो वो मुसलमान हो गया। आपने वही खजूरें उस बद्दू को
دے دیں، یعنی آپ نے وہی کھجوریں اس بدو کی جھولی میں ڈال دیں۔ وہ بدو تمام کھجوریں اپنے رشتہ داروں کو کھلاتا اور آپ کی نبوت کی گواہی دیتا۔ اس دور میں جہالت کی انتہا تھی، درختوں کو معبود مانا جاتا تھا، مینڈک کو بھی کچھ لوگ معبود مانتے، اس کی پرستش کرتے، بیٹیوں کو زندہ درگور کر کے باپ اپنا سینہ چوڑا کر کے پھرتے تھے۔ ہمارے حضور نے عورت کو مقام دیا، جو ماں، بہن، بیٹی اور بیوی بنی۔ آپ نے اپنی بیٹی سیدہ فاطمۃ الزہرا کو اپنے جگر کا ٹکڑا کہا۔ یعنی اس جہالت کا دور دیکھیے کہ پہلے دور میں، جہالت کے دور میں بیٹیوں کو زندہ درگور کر دیا جاتا تھا، اور میرے نبی کے آنے کے بعد آپ نے اپنی بیٹی کو وہ مقام دیا جو کسی باپ نے نہیں دیا۔ انہوں نے اپنے بیٹی کو اپنے جگر کا ٹکڑا کہا۔ سبحان اللہ۔ جب حضرت فاطمۃ الزہرا تشریف لاتی تو آپ اپنی چادر بچھا دیا کرتے تھے، اور فرمایا جس کی 2 بیٹیاں ہوں اور اس کی پرورش آپ اچھے طریقے سے کریں تو وہ قیامت کے دن میرے ساتھ اس طرح ہوگا جیسے ہاتھ کی 2 انگلیاں۔ سبحان اللہ۔ یعنی آپ نے فرمایا کہ لوگ بیٹیوں سے اکثر تنگ آ جاتے ہیں کہ بیٹیاں ہو گئیں، فلاں کی اتنی بیٹیاں ہو گئیں، اتنی بیٹیاں ہو گئیں، تو ذرا دیکھیں تو صحیح کہ کیسی اللہ تعالیٰ کی یہ حضور صلی اللہ علیہ وسلم نے بیٹیوں کا کیا مقام رکھا ہے کہ ان کو اپنی جگر کا ٹکڑا کہا۔ تو انہوں نے فرمایا کہ جس نے 2 بیٹیوں کی اس طرح سے پرورش کی، یعنی ان کو ہر طرح سے اللہ اور اس کے نبی کی باتیں بتائیں اور ان کو دین کی سمجھ دی، تو وہ قیامت کے دن میری ان 2 انگلیوں کے برابر میرے قریب ہوگا۔ سبحان اللہ۔ آج وہی انسان ہیں جو حضور صلی اللہ علیہ وسلم سے محبت کرتے ہیں۔ اگر حضور کی محبت چاہیے تو صرف 12 ربیع الاول کو نہیں بلکہ ہر روز میلاد مصطفیٰ منایا کرو۔ انہوں نے عورت کو جو مقام دیا، تو مائیں اپنی بچیوں کو زیادہ سے زیادہ درود پڑھنے کی ترغیب دلائیں تاکہ ہر گھر میں میلاد مصطفیٰ ہر روز منایا جائے۔ ایک شاعر نے عورت کی تعریف میں کچھ یہ الفاظ بولے ہیں: عورت کو کبھی ہینچ سمجھنا نہ خدا را، عورت کو کبھی ہینچ سمجھنا نہ خدا را، عورت کبھی مریم، کبھی حوا، کبھی زہرا۔ سبحان اللہ۔ عورت کا کیا مقام ہے، لیکن اللہ کا شکر ہے کہ آج کا مسلمان مان چکا ہے، جان چکا ہے کہ کیا صحیح ہے اور کیا غلط۔ اللہ پاک تمام مسلمانوں کو شعور دے اور اپنے احکام پر عمل پیرا ہونے کی توفیق عطا فرمائے، آمین۔ ویڈیو کو لائک، سبسکرائب کرنا نہ بھولیں اور بیل آئیکن دبانا نہ بھولیں۔ جزاک اللہ خیر۔